थंडा सर्दीर 11टी कारण। 1 नंबर जीवाणु भूताणु संक्रमण कले बा इन्फेक्शन कले। 2 नंबर भोकरे रहिले बा अबेଳରେ खाद्य खाइले। 3 नंबर घरे सुषम खाद्य न खाई बेसी समय होटेल बजार रे खाद्य खाइले। 4 नंबर राति रे खाइबा परे दांत न घसिले। 5 नंबर रक्तहीनता एवं मधुमेह रोग हेले। 6 नंबर शरीर रे विटामिन अभाव हेले जेपरिकी विटामिन ए बी कॉम्प्लेक्स सी ई एवं डी। 7 नंबर सूर्य किरण रे किछि समय ठिया न हेले बा खरा न खाइले। 8 नंबर जो घरे रहुछंदी सेही घरे पवन चलाचल ठीक भाबरे न हेले बा ओदा सन्तसंतिया अंधारुआ घरे रहिले एवं बेसी एसी रे रहिले। 9 नंबर पेटरे कृमि हेले। 10 नंबर मद सिगरेट खाइले। 11 नंबर मुंड मैला हेले बा केश सफा न कले।